संगवारी हो, मैं हूँ आप मन के चहेती मुस्कान और मोला आप मन ले बताए में बहुत खुशी होथे कि अवइया अगस्त में 9 तारीख के मोर पिक्चर रिलीज होथे रायपुर के राज टाकीज में। और जितना भी मॉल है रायपुर में, उहाँ आप मन मोर ये फिल्म I love you to देख सकत हो। साथ ही साथ भिलाई में आप मन देखो बसंत टाकीज में, ये हमर पिक्चर जो है महिला प्रधान पारिवारिक एक संगीतमय कहानी है हमर पिक्चर के। तो अभी मैं आप मन के बीच में आए हों, जतका आप मन अभी देखत हो, ये मन सब दर्शक है, आप मन के चाहने वाला, हमर मन के चाहने वाला। तो संगवारी हो, इसने मया दुलार हमेशा बनाए रखहू। और मोला बहुत खुशी होथे आज कि मैं आज इकर मन के बीच में हों, इकर मन से मिले बर आए हों। और मैं अभी हावों हाल में बिरगांव के आकाश नगर में, और जम्मो संगवारी मन ला भी आप मन देखत हो, तो मैं आप सब झन से अनुरोध करत हों कि आप मन अवइया 9 अगस्त के हमर पिक्चर देखे बर झन भुलाहू। जे पिक्चर के नाम है I love you.